राम राम है। मौसी, हेलो। अरे। हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूरणमल है, मेरे पिताजी का नाम सलेबान है। अच्छा। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मेरे पिताजी का ये आदेश था कि मैं आपके दर्शन करके आपका आशीर्वाद लूं, तो मैं आशीर्वाद लेण आया हूँ। एक मिनट, एक मिनट। आशीर्वाद तो दे दे। आशीर्वाद तो दे दूंगी। हाँ। पर नू बता, तन्ने मुझे पहले के बोला? मौसी। मौसी से पहले? मौसी मतलब माँ के जैसी माँ। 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 अच्छा जी, तम बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? नहीं लग रही ना? पागल, तेरी माँ नहीं लगती? अरे मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तने? ना। और? मन्ने तू कुछ और कह दे। और कह दूं? हाँ। क्या कह दूं? बताऊं क्या कह दे? हाँ। एक बार मुझे प्यार से डार्लिंग कह दे, जाने मन कह दे, मौसी। जाने जिगर कह दे, हैं। दिलरुबा कह दे, कट्टो कह दे। ये सारा शब्द तू नहीं आ कह गोया बैठो। मेरा कोन्या बस की बात। यो क्यों, ये क्यों कहेगा? यो तो सै मेरो बाप सलेमान। तेरे बाप के देख, ओहो, कहीं पे निगाहें, कहीं पे निशाना। देख, आंख मार रो। सुन मेरी बात। आंख मार नहीं रहा, उसकी वैसी बंद हो रही है पहले से ही। ना, ना, आशीर्वाद देती हो तो दे, नहीं मैं जाऊं अपने घर में। मेरी बात सुन। हाँ। पूर्णमल, तू नू नहीं जा सकता। और? मुझे छोड़ के। और क्या करवाओगी? कि पूर्णमल, तू मुझे माँ कह रहा है। हाँ। अरे पागल, मैंने तुझे जन्म थोड़ी दिया है। फिर? कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कही है माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। मौसी, तेरा जोबन ने काबू में मेरा बाप ही करेगो, मेरी कोना बस की बात। मेरी बात सुन ले। कह दे। आजा पूरण प्यार करें। प्यार। प्यार। कैसी बात करती हो मौसी? देख कितना प्यारा शब्द है। प्यारा शब्द है। हाँ। प्यारा शब्द तो यो है, देख, माँ। अच्छा। माँ। नहीं। के आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत टिकावे पूत पे, तू नीत टिकावे पूत पे, मन्ने मौसी क्यों लाचार करे? आजा, ना, ना। आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा ना। ओ मौसी। ओए! हाँ। यो क्या कर रहा था? तू क्या करे थी? मैं तो डांस कर रही थी। New dance. और? मौसी, न्यू डांस तो मेरे बाप भी ना करते हैं, तू करा था। तेरा बाप तो नहीं करता, इसी बात का तो दुख है। सुन मेरी बात। हाँ, पागल है। मुझे लगता है तेरी नीयत में भी कुछ खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख अपने भाभी की, अपनी मौसी की गेल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा था अभी। मौसी, कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़न नहीं हो रही है कदी। अच्छा? सुन ले मेरी बात। कह दे, हाँ। तेरा मेरा, के? ओ तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरे लग्या इश्क का रोग, मैं जान गया तेरे लग्या इश्क का रोग। अरे चाल सेज पे पूरण कर ले भोग। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। क्यों? अरे पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। अच्छा। इस माँ बेटे के प्यार में, इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खार करे। आजा, ना, ना। आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। हाँ। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। दिक्कत के है, प्रॉब्लम के है? प्रॉब्लम ये है कि आप मेरी माँ हो। माँ? माँ। के पूरणमल तुझे पति समझ लिया? न्यू क्यूकर समझ लिया? समझ लिया, मेरी मर्जी। लो। कि पूरणमल तुझे पति समझ लिया और माना के सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। अरे माँ मौसी में फर्क नहीं, के माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़ गई तेरी? बेटे पे बदनीत धरे, तू माँ धर्म की मेरी। अरे पागल, मैंने तुझे पहले कहा था मैं तेरी माँ नहीं लगती। तू मेरे बाप की बहू कोन्या है की? नहीं हूँ, क्योंकि तेरे और तेरे बाप की और मेरी बिल्कुल भी जोड़ी नहीं मिलती। अरे जोड़ी मिलो ना मिलो, या तने ब्याह के तो ले आया सै फूफो या। तो इसने फूंक दे, मैं नहीं मानती इसे पति। सुन मेरी बात, ऐसा नहीं हो सकता। सुन क्यों? क्यों? मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। और मेरी जलती जवानी मांगे पानी पानी, मेरी जलती जवानी मांगे पानी पानी। और कामदेव हुआ, और कामदेव हुआ काया में और चंड। यो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। यो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। उस काणे ने मेरा जीवन कर दिया झंड। उस धर्मराज के भरना पड़ जा दंड। अच्छा। उस धर्मराज के भरना पड़ जा दंड। क्यों? हो फर्क पूत और यार में, हो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी, ओ पूरणी। ए, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। देवर, शायद तुझे पता नहीं है, शायद तुझे मालूम नहीं है कि ये औरत जात क्या होती है। अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरणे, तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। मौसी, मन्ने मरना मंजूर है, पर जो मेरा धर्म नहीं कहता, मैं तेरा बेटा हूँ, बेटा ही रहूंगा, इससे बत्ती कुछ काम नहीं कर सकता। अच्छा। हाँ। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? कोन्या मानू। अच्छा, देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है कि शायद तेरा ये जीवन का ये आखिरी दिन हो। तुझे मरवा दूंगी, मरवा। ऐसा कर दूंगी ना, घर का ना घेर का। अरे मौसी, इतनी मेहनत तू मेरे बाप गैल कर ले, तने ये दिन नहीं देखने पड़े। और रही बात मेरी, तो मन्ने मरना मंजूर है, पर कुछ नहीं करूं। अरे कहाँ उम्र मिलती है तेरी और मेरी? वो आपको पहला देखनी चाहिए। तेरे बाप की उम्र गई 80 साल और मेरी उम्र गई 17 साल, कहाँ जोड़ी मिलती है? जोड़ी मिलो ना मिलो, तू मेरी माँ है और मैं तेरा बेटा। मैं सिर्फ ये जानता हूँ, मैं कुछ नहीं कर सकता। अच्छा। सॉरी। कुछ नहीं करेगा? ना। नहीं करेगा? ना। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं राजा के झूठे फेर। मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल, मैं जाणू सूं होया तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के डाल नकेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने, तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना। आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे। मत ना तू इनकार, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ए न्यू ना दे, अंधेरे गुबार महल में दिया ना बाती। ना मेरी कोई गलती, ना मेरी कोई लड़ाई भिड़ाई। न्यू ना दे, कोप भवन में आके क्यों पड़गी? चाल खड़ी हो। हैं? रोवे है? ए न्यू ना, खड़ी हो। क्या हो गया? क्या हो गया? हाँ। महाराज, आज मैं कुछ नहीं कह सकती आपसे। जब कुछ कह नहीं सकती तो कोप भवन में क्यों बुलाया? अरे महाराज, आप मेरी हालत देखिए। एक बार खड़ी हो। नहीं महाराज। खड़ी हो। अब मैं खड़ी भी नहीं हो सकती। के जैक लगाऊं? खड़ी हो जा। महाराज। हाँ। खड़ी तो हो जाऊंगी, पर महाराज, आप मेरी वेशभूषा देखेंगे ना, तो आपकी आंखें फट जाएंगी, आंखें। कमाल की बात करे, वेशभूषा बढ़िया, तन्ने हरा चूंदड़ा पहर रख्या है, बढ़िया वेशभूषा है। नहीं महाराज। क्या हो गया? दिखाऊं? हाँ। तो देख। अरे। देख महाराज। हाँ, दिख रही है तू। ये बाल बिखरे हुए पड़े। हाँ। ये चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। अरे, सूट भी पाटा पड़ा है। हाँ। तेरी। बस महाराज। न्यू ना दे। हाँ। ये कपड़े अस्त व्यस्त, यो हाल बेहाल क्यूकर, के हो गया? महाराज। हाँ। ये हाल आपे नहीं हुआ, कोई कर गया। कोई कर गया? हाँ। समझ में नहीं आई बात। अच्छा, न्यू बता। के? मेरा चांद का टुकड़ा, मेरा इकलौता बेटा पूरणमल आया था क्या? तेरा बेटा पूरणमल? हाँ। अरे, वही तो आया था। वही आया था? और? न्यू ना दे, तेरी हालत अस्त व्यस्त है और न्यू कह री के मेरा बेटा वो आया था। समझ में नहीं आई बात। समझ में नहीं आई? ना। अपने बेटे को बुला। अच्छा? हाँ। पूरणमल। उरे नै। आओ। मन्ने तो तेरी मौसी कने घाल्या था। हाँ। आशीर्वाद लेने के लिए। ले लिया आशीर्वाद? पिताजी, मैं तो ले गया, ले गया, ले गया, बढ़िया वाला आशीर्वाद। अरे, के कहे? मैं तो आशीर्वाद ही लेबा गयो तो मौसी बिना कह दे वो जाओ थी, भाग गो। अच्छा। हाँ। भाग गो। मैं न्यू कह रही हूँ महाराज, ये जो मेरी हालत हुई है ना, ये आपे नहीं हुई। और क्यूकर हुई है? रोवे ना, साची बता, के बात हुई? महाराज। हाँ, न्यू ना दे। ये जो आपका बेटा है ना पूरण, इसने मेरे साथ में। अरे सुनिए, के कह रही है तू? हाँ। इसने? हाँ। अरे, के करे मौसी गेल? हाँ। के कर दियो? पूछ। मौसी, ए मौसी। हाँ? ओ महाराज, मैं की भी ला करो। Don't touch me, my तन बदन। अब मत छू लिए मुझे। कोई बात ना। अच्छा, तन्ने इसतै किसी काम की कही होगी। अच्छा। है ना, इसने वो काम नहीं करया। अरे, मैंने तो कुछ नहीं कही, पर सारे काम यो आपे ही कर गया, आपे ही। तू रोवे ना। नहीं महाराज, बहुत हो गया, बहुत बर्दाश्त कर लिया मैंने। अब मेरा फैसला कर दे, फैसला। अगर तूने फैसला नहीं किया तो आज इसी गांव में मरूंगी। ए, रुक, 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 रुक। मरूंगी और मेरी गैल यो रांडा मरेगा आज। मेरी न्यू ना दे, हे क्यों रो रो रुदन मचावे से? रो रो। क्यों रोवे? क्यों? हाँ। हो तेरा पूरण से बदमाशी। ना रानी ना। तेरा पूरण से बदमाशी। तेरा पूरण से बदमाश यो मने सतावे से। न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। न्यू ना दे। न्यू ना दे, मेरा बेटा ऐसा नहीं है। अच्छा। ये तो भगवान का भगत है। अच्छा। और तू कह इसने कोई गलत काम करा है? करा नहीं, भाइयों, कर दिया। आपको लगता है कि बच्चा गलत काम कर सकता है? बताओ। ओहो, तू इसने छोटा बालक मानोगा, टाबर समझ रहा होगा। अरे तन्ने नहीं पता, यो जितना छोटा है उतना ही। ना, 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 ना। मेरा पूरणमल सै गंगा जल। अच्छा। मेरा पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें झूठ कती सै। 12 साल रहा भोरे में, यो पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कुण सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनुआं में कुण सा मेरा पति सै? न्यू ना दे। हाँ। मैं हूँ तेरा पति। अच्छा। ये तो तेरा धर्म का बेटा है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज, अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। ओ डाकण, तेरली म्यान में मेरी तलवार है, दूसरी किन्ने दे दी? अरे महाराज, हाँ। इसने तो वो दूसरी तलवार फोड़ के यो म्यानी फाड़ दी। हे भगवान, अरे के कर दिया यो? महाराज, झूठ बोलण की हद होया करे, न्यू बता मेरा शहर है कि म्यान पाट जाएगी? तू गई बिगड़ मती सै, ए रे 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 रे, गई बिगड़ मती सै। गई बिगड़ मती सै, क्यों दुनिया ने हंसावे सै? बिगड़ मती सै, दुनिया ने हंसावे सै। तेरा पूरण सै बदमाश। पूरण सै बदमाश। तेरा पूरण सै बदमाश। मन्ने सतावे सै। ओ, न्यू ना दे, रो रो रुदन मचावे सै। कोई बात ना। दे, रो रो रुदन मचावे सै। हो, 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 आ, आ, आ। न्यू ना दे, मेरा इकलौता बेटा है ये। अच्छा। हाँ। बेटा तो तेरा लौता है, बहू तो दो दो ले रहा है ना, इसलिए कोई कुछ भी करे, कोई दिक्कत नहीं, कोई प्रॉब्लम नहीं है ना। खामोश हो जा। खामोश तो तू हो जा, तेरा बेटे को कर खामोश, जो ऐसे गंदी गंदी हरकत कर रहा है। मैं नू कह रहा हूँ, मेरा फैसला कर दे, फैसला, ना तो तेरी छाती पे मरूंगी आज। ए, रुक। तेरी छाती पे मरूंगी। अरे बेटा बचा। ना तो इसकी छाती पे। अरे मेरी मर जा तू, आजा। रुकिए, के फैसला करूं? मेरा फैसला कर, इंसाफ कर, इसको सजा दे, सजा। किस बात की? किस बात की? हाँ। इसने जो मेरी गेल गंदी गंदी हरकत करी है। यो फैसला करूं? कर फैसला। और ना करूं तो? मैं मरूंगी। अरे रुक, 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 जरा। ओहो। महाराज, इन डांट। खड़ा हो, खड़ा हो तू रंडा। कर फैसला। खड़ी हो। ले होगी, कर। भाई, एक बात कहूंगा, अच्छी लगे तो ताली बजा के इसको बता देना। सुनो, घर में जो लुगाई, सबके घर में लुगाई है, घर में जो औरत न्यू कहेगी बात बात पे कि मरूंगी, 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 वा नी मरा करती ताऊ कदे भी। अच्छा, मैं मर के दिखाऊं? हाँ, तू तो अच्छे खानदान की, मर जाएगी। तो फैसला कर। कर दूं? कर। ले फैसला बेटा रे। अरे कर जी। ना। तेरा क्या लगता हूं मैं? मेरा तू बाप लागे है। बाप किसके बराबर? भगवान बराबर। तेरा भगवान हूँ। हाँ। न्यू ना दे, तेरा के लागू हूँ मैं? पति। पति। पति किसके बराबर होता है? पति परमेश्वर। परमेश्वर कौन? भगवान। तेरा भगवान और तेरा भगवान। बेटा रे, हाँ। मेरी सौगंध खा के तन्ने कुछ नहीं करया और तू साचा है। पिताजी, आपकी कसम, मैंने कुछ नहीं करया, मैं साचा हूँ। तो ताली बजानी पड़ेगी साचा सै। न्यू ना दे। जी। क्या तू मेरी कसम खा के कहेगी, तेरा भी तो भगवान लागू हूँ, क्या तू सच्ची है, यो झूठा? खा कसम, ला जा। खा, खा, कौन खा सके महाराज? हाँ, हो गया फैसला। तेरी कसम। ओ, बेटी का बाप, मराए मरा गो तू तो। दोनों में ते एक तो झूठा सै, जिन्ने मेरी झूठी कसम खाई है। अब मुझे ये नहीं पता कौन सा मेरे ते सच्चा प्यार करे है। अब मैं ना तेरा धणी, ना तेरा बाप। और बन ले। मैं तो राजा बन के फैसला करूंगा। अच्छा। बोल, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर। पिताजी, जिस टाइम अपनी मौसी के पास आशीर्वाद लेण गया, मौसी के दिमाग में पता नहीं के थी, सारे सबूत गवाह 10-10 रुपए दे के पाणी लेण भेज राखे थे। कोई नहीं है, पीछे हट। न्यू ना दे। जी महाराज। अपनी बात को साबित करने के लिए कोई गवाह या सबूत दे। है सबूत। के है? आप एक बार बोलिए तो सही महाराज, मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी। हाजिर कर। पहले क्या दूं, सबूत या गवाह? गवाही दे तू, सबूत का के काढूंगा मैं? महाराज। चश्मदीद गवाह दे। जी, जो 24 घंटे मेरी गैल मेरी बांदी रहती है, मेरी दासी रहती है। हाँ। उस बांदी से पूछिए, उस टाइम, उस वक्त वो वहीं थी। बांदी हाजिर हो। जी महाराज, आपने बुलाया? तो बांदी भी जोर की ले रही है। हाँ तो बांदी, आपने क्या देखा? महाराज, आप किस बारे में पूछना चाहते हैं? ले, ये तो बारे की इसी तिसी हुई पड़ी है, तू बारा बूझ रही है, म्हारे बारा बूझ लिए। ये बता, मेरा बेटा पूरणमल अपनी मौसी के महल में आया था? जी महाराज, आया था। मन्ने भेजा था। इसने कोई अश्लीलता, अभद्रता, कोई आपत्तिजनक कोई बात करी? बिल्कुल। क्या बिल्कुल? खोल के बताओ। महाराज, ज्यादा खोल के तो नहीं बता सकती, क्योंकि मुझे भी शर्म आती है बताने में। तो दिखाओ। कि आपके बेटे हाँ। पूरणमल ने हाँ। महारानी के साथ हाँ। बहुत गंदी गंदी हरकत करी। पूरणमल। हाँ, पूरणमल ने इसके तो नू मार, नू दचा के थी। थोड़ा प्रोटोकॉल का ध्यान रख, पीछे हो। अच्छा। बताइए, आप अपनी सफाई में क्या कहोगे? बूंदी, झूठ ना बोला, नहीं लाडू बना दूं तेरे आगा। मन्ने सच में तेरी गैल कुछ करया है? देख लो महाराज, इसके बोलने की तमीज देख लो। आप मुजरिम हो, वो गवाह है। तो महाराज, मैं अभी थोड़ी हूँ कोई दोषी, साबित थोड़ी हो गया। साबित करिए। अभी तो मैं युवराज हूँ। तन्ने सच में देखा है? बिल्कुल देखा है। कित थी तू? मैं वहीं महारानी के कक्ष में थी। महारानी के कक्ष में तो नहीं थी तू, कित थी कक्ष में? बेड के नीचे। महाराज, यो बेड के नीचे होती, वो इतना नीचा बेड, मैं कुछ कर देता, ठुक ठुक के ही नहीं मर जाती। देख लो महाराज, कैसी कैसी बातें कर रहा है ये। पूरण, तेरी बातों में अश्लीलता, अभद्रता झलक रही है। आप जा सकती हो। हो गया फैसला? मन्ने तेरी बात का नहीं, गवाह का यकीन करा है। कर लिया यकीन? यकीन कर लिया। तो फैसला कर मेरा। कर दूंगा अभी। कर। बिल्कुल करूंगा। अरे, न्यू कर रहे हैं। ये कर दिया मैंने। अरे इसके में अरे। नू दे इसके। तू जा, मैं आप फैसला कर लूंगा। कर फैसला। जो तू कहेगी वो कर दूंगा। करे। जा। मैं तो कर्यो ना कर्यो, तू कर दे पहले आगे। हेलो। हाय मौसी गैल्यां रे, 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 रे। मौसी गैल्यां इश्क करे, तू मौसी गैल्यां इश्क करे। अरे पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मन्ने। ओए माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मन्ने। अरे बन के पति सती की गैल्यां रे करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मन्ने। ओए ब्रह्मचारी जीवन जीऊं, पिता चाहिए ना घर बार मन्ने। सजा मौत की, सजा मौत की सुलेमान सुणावे से, सजा मौत की सुलेमान सुणावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। ओ न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। अरे न्यू ना दे, रो रो रुदन मचावे से। सलेभान बाप था, सजाए मौत का हुक्म दे दिया। न्यू कह रा, जल्लादों ने अपने तेगे म्यान ते बाहर निकाले, नगरी में करलाहट मचा जब पूरण को लेके चाले। लेकिन नगरी के लोग आगा घेर के खड़े हो गए कि हम पूरणमल को नहीं मरने देंगे। प्रेमी दोस्तों, राजा सलेभान ने अपनी तलवार लिकाड़ी और भरे दरबार में न्यू बोला कि आज अपने पुत्र का कत्ल अपने हाथ ते करूंगा। नीचे बैठा लिया अपने हाथ ते। पूरणमल की गर्दन कलम करने के लिए चलता है सलेभान। एक, दो, अरे ये ले, एक। रुकिए महाराज। मंत्री था जिसका नाम था रूपे शाह दीवान, हाथ पकड़ लिया। मंत्री। जी महाराज। रूपे शाह दीवान, तेरी हिम्मत कैसे हुई कि तूने एक राजा की तलवार को पकड़ लिया? महाराज, आप अपनी रानी के प्यार में बिल्कुल अंधे हो चुके हो। खामोश हो जा। तुझे नहीं पता, ये पूरणमल वो आस्तीन का नाग है जो मेरा ही दूध पीता रहा और जब इसका मौका लगा, मेरी कड़ में डंक मार लिया। ये तो भगवान का भक्त है महाराज। यो लुगाइयां का भगत सै, भगवान का कोन्या। महाराज। जिसको फर्क ही नहीं पता कि माँ और धर्म की माँ क्या होती है। महाराज, आपको कोई गलतफहमी हुई है। कोई गलतफहमी, सारे सबूत गवाह इसके खिलाफ है। और रूपे शाह दीवान, तू बहुत बोलने लगा। राजा की तलवार पकड़ना देशद्रोह का मुकदमा। जी। जा, मैं तुझे सजा दूंगा क्योंकि तूने राजा की तलवार पकड़ी है, और इस गुनाह का ये सजा है कि मैं तुझे 10 साल की सजा और तेरे ऊपर 3 लाख का जुर्माना करता हूं। 3 लाख का जुर्माना? हाँ। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा। के 3 लाख के बदले में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पानी अलग छांट के सही फैसला कर दूंगा। घणा कमा लिया। महाराज, आपने अपनी आंखों पे प्यार की पट्टी बांध रखी है। मेरी पट्टी खोल दी है, मैं इसको बुगला भगत है, यो भगत जी बना था। यो भगत ही है महाराज। भगत कोन्या, यो और ढाल का भगत है। अरे करके दया छोड़ दूं बेटे ने, यो ते चाला सै। एक औरत के बिना ब्रह्मचारी की परीक्षा कौन लेण आला सै? ताली बिना पता ना चलता यो कौन से ढंग का ताला सै। ओहो। ये दोषी है। मैं तेरी सजा माफ कर सकता हूं अगर तू एक काम करे तो। क्या? रूपे शाह तलवार उठा, उठा, उठा। हे रूपे शाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। निर्दोषी सै लाल तेरा, तू कर मेरा एतबार लिए। दादा नंदलाल कह तू मेरा नौकर, नंदलाल कह तू मेरा नौकर, मेरी आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद पूरण से पहले रूपे शाह ने मार दिए। कैलाश चंद पूरण से पहले रूपे शाह ने मार दिए। अमित चौधरी, हे रे रे रे, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। ओए बिना गुरु के ज्ञान, बिना गुरु के ज्ञान, ओए बिना गुरु के ज्ञान ध्यान ना होवे से। ओ नूणा दे, रो रो रुदन मचावे से। नूणा दे, रो रो रुदन मचावे से। जब पूरणमल का शरीर कुएं के अंदर पड़ा था, तो गोरखनाथ कहते कि भाई, तू कोई पापी आदमी हो सकता है, बाहर निकालते हैं और परीक्षा लिए कच्चे सूत की रस्सी बना के कुएं में डाल दी कि अगर तू पाप का होगा तो रस्सी टूट जाएगी, अगर पुण्य का होगा तो कच्चे सूत की रस्सी से बाहर निकाल लूंगा। पूरणमल के शरीर को बाहर निकाल लिया और बाहर आते ही बाहर की हवा 12 साल के बाद लगी। पूरणमल एकदम ते बाहर का वायुमंडल बर्दाश्त नहीं कर पाया और फटका खा के वहीं गिर जाता है, मर जाता है। गोरखनाथ सोचते हैं कि ये बच्चा अबोध बच्चा है, इसने कोई पाप नहीं करा। तो सज्जनों, उस बच्चे को संजीवन मंत्र दे करके पुनर्जीवन करते, ताकि इसके मृत शरीर को मैं इसके माँ बाप को सौंप सकूं। तो गोरखनाथ संजीवन मंत्र पढ़ के उस बच्चे को दोबारा पुनर्जन्म करते हैं। ओम हरि ओम। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। बेटा, हमने आपको केवल 5 मिनट की जिंदगी दी है। जी। मर चुके थे आप, जितना पूछूं उतना जवाब दे। तू कौन है और कहाँ का रहने वाला है? अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? हे मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। अरे कौन नगर घर गाम तेरा, तू कौन कड़े ते आया? मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मत पूछो महाराज, आज ना जाता हाल बताया। मेरा नाम गोरखनाथ है। जी। मैं मच्छंद्रनाथ का चेला हूँ। जी। और शंकर भगवान का उपासक हूँ। जी। मुझे तू अपना नाम बता, अपने बाप का नाम, गाम का नाम, माँ का नाम बता, क्योंकि 4 मिनट के बाद तू मर जाएगा, तेरा शरीर तेरे माँ बाप के हवाले कर दूंगा। हे संत जी, के सिंह राजा का बेटा सूं, अरे सिंह राजा का बेटा सूं, और स्यालकोट सै गाम मेरा, एक माता एक मौसी, बाबा पूर्णमल सै नाम मेरा। तू राजा का बेटा है? जी। और दो माता है? जी। फिर भी तेरे कटा पिटा शरीर और कुएं में पड़ा। हाँ। अरे सारा भेद खोल के कह दे, मैं सुन ल्यूं तेरी कहानी। शंख भूप सै मेरा पिता, माँ इछरादे महारानी। के पिता पुत्र में हुई लड़ाई, क्यों छोड़ी रजधानी? एक नूणादे मौसी के कारण मन्नै पड़गी विपदा ठाणी। नूणादे मौसी के कारण पड़गी विपदा ठाणी। उम्र तेरी इबियाणी रे बेटा, है उम्र तेरी इबियाणी बेटा। के काम ने घणा सताया। इश्क जाल गेरा मौसी ने, मन्नै मुश्किल घात बचाया। इश्क जाल गेरा मौसी ने, मुश्किल घात बचाया। बोलो। तेरी बात समझ में नहीं आई बेटा, पूरी बात बता, क्यूकर क्यूकर यहाँ कुएं में तू घायल करके किसने गेरा और तेरे साथ क्या घटना घटी? महाराज, के दो माता मैं एक बेटा। हाँ। दो माता मैं एक बेटा और नहीं दूजा भ्राता। ज्यादा मौसी नै समझूं था, थोड़ी जाणी थी माता। हाँ। एक दिन मिलण गया मौसी तै, आगे हाल कहा ना जाता, धरती अंबर हिल जांगे, पर गुरु भेद बात का ना पाता। हाँ। मेरी मौसी हंस के न्यू बोली, अक हाथ हाथ में थाम मेरा, एक माता एक मौसी, बाबा पूर्णमल सै नाम मेरा। मतलब तेरी मौसी न्यू बोली, हाथ हाथ में थाम ले। हाँ। तो मौसी तो धर्म की माँ होती है, हाथ में हाथ ले लेता। एक हाथ मेरी गर्दन पे गेरा। किसने? मेरे मुंह के धोरै मुंह धर के। किसने? मौसी ने। फिर के कहती? और सांस खींच के न्यू बोली, मेरी छाती में चुटकी भर के। ओहो। बोली, मौसी ना मैं तेरी लुगाई, आजा मिल ले दूर शर्म करके। मैं पाप समझ के भाग गया, मेरी काया कांप गई डर के। हाँ। लाख कही पर एक ना मानी, मैं जाणू और राम मेरा, एक माता एक मौसी, बाबा पूर्णमल सै नाम मेरा। इसका मतलब तेरी मौसी तेरे पे गलत हरकत करे थी। हाँ। बेटा, उसके महल तै भाग जाता। मैं महलों तै भाज गया, मेरी मौसी ने एक जाल रचा। हाँ। मेरा पिता महल में बुलवाया और झूठी साची दई जचा। हाँ। मैं बालक अय्याश बना दिया, वा अपना आपा गई बचा। अरे हुक्म दिया जब मारण का, तो स्यालकोट में शोर मचा। हाँ। ले जल्लाद चले जंगल में, ना बोल्या पिता जाम मेरा, एक माता एक मौसी, बाबा पूर्णमल सै नाम मेरा। मतलब तेरे बाप ने तू जल्लादों को सौंप दिया? हाँ। बाप को रहम नहीं आया? ना। तो उन जल्लादों को रहम आना चाहिए था। ले जल्लाद चले जंगल में, समय राम ने फेर दिया। सारी नगरी रोवे थी के होकर राजा ने अंधेर दिया। अरे हाथ पैर दिए काट गुरु, मेरी कर काया का ढेर दिया। सिर तै ऊंची उठा लाश बेधड़क कुएं में गेर दिया। कह रघुनाथ सुना दिया पढ़ के, विपदा का स्टाम्प मेरा, एक माता एक मौसी, बाबा पूर्णमल सै नाम मेरा। तो बेटा, हाँ। मैं समझ गया इसमें गलती किसकी है। जी। इसमें तेरी कोई गलती कोन्या। मेरी कोन्या, मेरी मौसी की। ना, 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 ना। हाँ। तेरी मौसी की भी गलती कोन्या। मौसी की सै बाबा, तूने भी ना बेरो क्या? ना, ना, मन्ने पता चल गया। तेरी मौसी की भी गलती ना है। और? तेरे बाप की उम्र कितनी? 80 साल। और तेरी मौसी की? 16 साल। है ऊंट अर बकरी, यो गलती। हाँ। अरे दूसरा ब्याह करवा के तेरे बाप ने गलती कर दी मोटी। नूणा दे ल्याया ब्याह के, उसकी उम्र घणी थी छोटी। सतवादी बेटे के दोष लगा, कार करी घणी खोटी। मन्ने कामदेव पर काबू पा राख्या ना, ढिल्ली करी लंगोटी। ना, लंगोटी तेरी पक्की सै। हाँ। कच्चे सूत की रस्सी ते मन्ने सत तेरा अजमाया। थारी किरपा ते मन्ने आज नाथ जी यो जन्म दूसरा पाया। बेटा, मैं तेरी बातों से खुश होकर जी। 5 मिनट की जिंदगी दी थी। जी। जाइए, अब मैं आपको 100 बरस की जिंदगी देता हूँ, 100 बरस की जिंदगी। बहुत बहुत धन्यवाद जी। और बेटा, हाँ। अपने घर जा। अब तेरा जो शरीर है, ये कटा पिटा जो पड़ा है, जा, तेरी कंचन बरगी काया कर दी, उल्टा घर को जाइए। राजपाट धनमाल खजाना मन्ने नहीं गुरुजी चाहिए। अरे तेरा बाप बूढ़ा हो गया, जाकर राज चलाइए। मैं बीच भंवर में फंसा होया, फिर तू ही मार्ग बताइए। बेटा, अपना फर्ज निभाइए, रह गोरखनाथ की तेरे पे छाया। यो स्वार्थ का संसार गुरु, क्या अपना क्या पराया। अरे तू क्या चाहता है? मैं बाबा बनना चाहूँ हूँ। हैं? बाबा। बाबा? नहीं। बाबो। तू बाबा नहीं बन सकता। क्यों? एक संत बनने के लिए बड़े पापड़ बेलने पड़ते हैं। महाराज, बेल लूंगा, बाबा बना दो। अरे पागल, गर्मी में धूणे की आग के आगे तपना पड़ता है। तप लूंगा। जाड्यां में नंगे नंग धड़ंग रहते हैं। जाडे की तो देखी जा, नंगे शर्म नहीं आती। ना। मैं भी रह लूंगा। भूख लगती है तो धूणे की राख को पानी में घोल के पी जाते हैं। महाराज, किरकिरी नहीं लागती? ना। मैं भी पी जाऊंगा। बेटा रे, मांग मांग के खाना होता है। मैं भी खा लूंगा। बेटा, आज तो भावुक होके तू कह रहा है कि मैं चेला बनूंगा। हाँ। पर तू छत्री है, तेरे अंदर छत्री का, राजा का खून है। आज तो चेला बन जा, कदे काल ने मैं तेरे तै किमे काम बताऊं, मेरी खाट खड़ी करके जाता रहे। ना गुरुजी, चेला बना लो, थारी खाट पड़ी रखूंगा हमेशा। के मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा, पर सुसरा डर लागे कदे राम रहीम आली ना बन जा। अरे कठिन जेठ धूणे का तपना रे, कठिन जेठ धूणे का तपना। तेरी चमड़ी हो जा काली। दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। दुख ही दुख देखे जीवन में, जब तै सुरत संभाली। अरे कोई करे आदेश संत को, कोई कहे राम राम संत को, कोई दे जा सै गाली। बेगराज, गुरु बेगराज कह रहे संत के, आठों पहर दिवाली हो। बेगराज कह रहे संत के, आठों पहर दिवाली। नंदलाल के घर जा पाथर आली, नंदलाल के घर जा पाथर आली। तेरी अमर बना दे काया। कैलाश चंद हो गया राजी, झटे झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी, झट झोली चिमटा ठाया। कैलाश चंद हो गया राजी, झट झोली चिमटा ठाया। हमने सुना है कि तू मेरा कहना नहीं मानता। मैं तो मानता हूँ जी। मैंने सुना है कि तू मुझे गालियां देता है। ना। ये सारे चेले कह रहे। ये? हाँ। ना गुरुजी, मैं तो आपका कहना भी मानता हूँ और गाली भी नहीं देता। फिर एक काम कर। हाँ। मेरा एक आदेश है। बताओ। यहाँ की राजकुमारी है सुंदरा दे। हाँ जी। आपको सुंदरा दे के दरवाजे पे जाना है और भिक्षा लेकर के आना है। सुंदरा दे वा जो बाबा ने मार दे है? हाँ, मना करेगा? ना गुरुजी, आप आशीर्वाद दो, मैं गयो और आयो। बस ताली बजानी पड़ेगी, मौत के मुंह में भेज रहा हूँ। और दूसरी तरफ वा सुंदरा दे, एक हाथ में थाल और एक में तलवार। सुंदरा दे बणकै आ री है छम्मा तिवारी। एक बार जोरदार ताली मारो। आइए छम्मा। और पूरण, ये बाबा का चोला है, इस चोले के दाग ना लग जा, ले ओढ़ ले। और गाम में के लिकड़ के जागा, बासड़ा गाम में के, और कहीं मिलेंगे, कोई गाल भी दे देगा तने, ओ छोटंटे बाबा जी कड़े जा है। किसी का बुरा नहीं मानना। एक संत आदमी, उसको कभी क्रोध नहीं आता। गाम में भाण बेटी मिलेगी, ठीक है, जो तेरी उम्र ते कम है, जैसे रिया राठी है, या तो तेरी बेबे, और जो तेरी उम्र ते घणी है, जो करिए मानवी भारद्वाज, या तेरी माई माँ बराबर। कोई गलत नजर मत देखना और भिक्षा लेकर के आना। और किसी भी कन्या को, किसी भी औरत को उंगली भी ना लाग जा, ना तो सत धर्म डिग जागा। ना, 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 टच ना हो जाए बिल्कुल भी, दूर रहना, ठीक है। अरे भजन करता जा, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अलख निरंजन। ओम गुरु गोरक्ष नमः, ओम गुरु मच्छंद्रनाथ नमः, ओम गुरु जालंधरनाथ नमः। अलख निरंजन। अगर इस महल में कोई मेरी आवाज सुनता हो या सुनती हो, तो इस बाबा को दो मुट्ठी भिक्षा दे। अलख निरंजन। भिक्षाम देहि माई। अलख निरंजन। अरे, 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 अरे। ओहो, तेरे के हो गया भाई? मैं हाथ भी तो नहीं लगा सकता, गुरुजी नाट रहा है। जल दो थोड़ा, हाँ, जल, जल। ओम नमः शिवाय। राजकुमारी। जी। मैं एक संत आदमी हूँ और मुझे दो मुट्ठी भिक्षा दे दो आप। दो मुट्ठी भिक्षा? हाँ। अगर मैं आपको भिक्षा के साथ में, अगर मैं आपको और कुछ दे दूं तो? और कुछ? हाँ। और कुछ के देवोगी? अगर मैं भिक्षा के साथ में हाँ। आपको एक सुंदर सी जी। कति पटाखा वर्गी एक बहू दे दूं तो? बहू कौन है? देख, यो खड़ी तेरे सामने। ले भाई, मौसी तो गैल छुटाई हो आगी। देख राजकुमारी, मन्ने बहू वहू कुछ नहीं चाहिए, दो मुट्ठी भिक्षा चाहिए, देती हो तो दे, नहीं अलख निरंजन। दो मुट्ठी भिक्षा दूंगी। हाँ। लेकिन अब मुझे आप ऐसे छोड़ के नहीं जा सकते। और क्या करवाओगे? आपको शायद पता नहीं कि मेरा नाम सुंदरा दे है। पता है। मेरे महल के गेट पे 1700 साधु संत आ गए, 1700। और जो मुझे पसंद नहीं आता, जो मुझे अच्छा नहीं लगता, तो उसका सर धड़ से अलग कर देती हूँ। तो मेरो नंबर 1701 हो सै। ना। हाँ। आप तो वो पहले साधु संत हो जो मेरे दिल को अटैच कर गए, अटैच। देख राजकुमारी, तेरा अटैच कर गो और किमी कर गो, सुन, मन्ने बकस दे, मैं कुछ नहीं, मैं चाल्या। ना, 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 ऐसा नहीं, महल के अंदर आ। महल के अंदर आ। आइए गुरु जी, तुम भी। बाबा भीतर आ जा। ना, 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 ना। आ जा एक बार। ना। दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। जोगी ना बणे भोगी, जोगी ना बणे भोगी, जाणे सारा संसार। बाबा भीतर आ जा, दे भगवा चोला तार। बाबा भीतर आ जा, करना चाहूँ। मैं तो कोन चाहता। शादी नहीं जानता? मैं ब्रह्मचारी बाबा हूँ। अच्छा, ब्रह्मचारी, अरे रहण दे, ब्रह्मचारी तो राम रहीम जैसे ना रहे। तू कौन सी खेत की मूली है? आसाराम बापू को देख, रामपाल को देख, बेटे मौज ले गए मौज। मैं मूली कोन्या, मैं मूलो सूं। और सुन मेरी बात। हाँ। मैं ईशा उषा बाबा कोन्या, मैं नहीं। अच्छा। गलत बात। गलत बात। सुन मेरी बात। हाँ। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। बन सजनी रमण कर ले, वर ले सुंदरा सी हूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। तेरे जैसा वर मिल जा, खिल जा चेहरे का नूर। हम तन मन को कसते, अच्छा। बसते बस्ती से दूर। हम तन मन को कसते, बसते बस्ती से दूर। अच्छा। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। ईश्वर की भक्ति में सुख मिलता है भरपूर। तेरे उलझे पड़े लटूर, तेरे उलझे पड़े लटूर। तू बाबा जी संवार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। मोह माया जाल हटा, कर मन का शुद्ध विचार। ओम नमः शिवाय। ओम, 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 जय हो, जय हो, क्यों बाबा, कुछ कुछ हुआ, नहीं हुआ? राजकुमारी, मेरा किमी कोन्या हुआ, क्यों दुखी हो रही है तू? तेरे कुछ भी नहीं हुआ? ना। थोड़ा बहुत तो हुआ होगा। ना। नहीं हुआ तो हो के रहेगा। सुन में। सुना। हेलो। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। मेरी गैल मौज करिए, कर ले मुझसे शादी। ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। ओ, ना माने बात मेरी, तेरी कर दूं बर्बादी। कोई राजा ने वर ले, अच्छा। कोई राजा ने वर ले, नहीं वरना। तन्ने मिल री आजादी। ओहो। कोई राजा ने वर ले, तन्ने मिल री आजादी। गोरख की नजरा में, मेरे गुरु की नजरा में, मैं बन जा अपराधी। गोरख की नजरा में, मैं बन जा अपराधी। मेरी कटती ही ना ब्याधि, मेरी कटती ही ना ब्याधि, मैं हो री सूं बीमार। बीमार? हाँ। देख राजकुमारी, मैं तो तेरी गैल कुछ कर नहीं सकता। फिर? पर मेरे गुरुजी हैं, वे जो तू तेरी बीमारी बता रही, उसने ठीक कर देंगे। मतलब तेरे गुरुजी मेरी बीमारी ठीक कर देंगे? टकाटक। टकाटक। तो चल मन्ने लेके चल। न्यू नी, तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। तेरी इश्क बीमारी का गुरु गोरख पे उपचार। आजा। हाथ तो पकड़ ले, कदे मैं खो जाऊं। जब सुंदरा दे ज्यादती करने लगी, तो पूर्णमल गैल छुटाने के लिए ये कह देता कि तेरी जो बीमारी है ये, इसका इलाज मेरा गुरु करेगा, और अगर मेरा गुरु कह देगा तो मैं तेरे से शादी भी कर लूंगा। सुंदरा दे को साथ में लेकर के गुरु गोरखनाथ के पास आती है। क्या कहानी बनती है, क्या बताएं? हाँ। ओम नमः शिवाय। ओम मैं धोक मार लूं? अरे, तेरी धोक मार दे, तू बैठ जा रे। चल बैठ। बैठ जाओ। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। आ गया बेटा? हाँ जी। भाई वाह, क्या बात है। तू उस चुड़ैल, उस डाकण के घर ते जिंदा आ गया। गुरुजी। उस हरामजादी के घर से कोई बच के नहीं आता। गुरुजी। वाह बेटा वाह, मुझे तेरे ऊपर फक्र है कि तू उस चुड़ैल डाकण के घर से जिंदा वापस आ गया। ला, क्या भिक्षा में लेके आया, दिखा। गुरुजी, उसने भिक्षा नहीं दी। और? वा साबती आ गई, आ खड़ी। हैं? हेलो, अरे, गुरुजी। अरे, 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 राजकुमारी की जय हो। क्या कह रहा था गुरुजी? दूर कर, दूर कर। गुरुजी, क्या कह रहा था तू मेरे बारे में? डाकण, चुड़ैल और तेरे बारे में? हाँ, कह रहा था। हट, तू थोड़ी। फिर? बताओ, सौ डांस की थी एक। मेरी बात सुन। अच्छा। आप क्यों आई हो? तो हमें बुलवा लिया होता। सबसे पहले तो आपके चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम। हट, हट, दूर। क्यों? हम लड़कियों से, औरतों से पैर नहीं छुआते। गुरुजी, धोक ही तो मार रही हूँ। ना, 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 किते और मार धोक जाके। क्या काम आई हो हमारे पास? गुरुजी, सबसे पहले तो मैं आपके लिए कुछ लेकर के आई हूँ। क्या लेकर के आई हो? गुरुजी, मैं आपके लिए भंडारा लेके आई हूँ, भंडारा। भंडारा? जी। भंडारे में क्या क्या है? गुरुजी, सबसे पहले तो देसी घी के लाड्डू। लाड्डू है। देसी घी की पूड़ी। आहा। गुरुजी, टिंडे की सब्जी। टिंडे की सब्जी? हाँ। बैंगन तो ना है? ना, ना। बस फिर ठीक है, लेकिन सुन। के? मैं अकेला भोजन नहीं करूंगा। फिर? ये सारे मेरे 1400 चेले सब करेंगे। अच्छा। बोल, मंजूर हो तो करूंगा, नहीं तो नहीं। गुरुजी, आपके जितने भी चेले चपाटे हैं, सबको लेके चलिए चाइना। ए, चपाटे। चिंग चांग, चिंग चांग। मेरी बात सुन, उरै जीमांगा, हम किते कोन जां। क्यों? हम इतने 1700 आदमी, तू उरै जीमा। अच्छा, कोई बात नहीं, बैठिए, लाइए, मैं आपको भोजन लगाती हूँ। ठीक है, तो सबको भोजन करा। जी। मैं हाथ वाथ धो आऊं जाके। गुरुजी, धो लो हाथ। हाँ। सुनिए मेरी बात, कुछ कहना भी चाहती हूँ। हाँ। सारे चेलों को भोजन करा दिया, सबकी आत्मा तृप्त कर दी। राजकुमारी। जी गुरुजी। तू तो बहुत बढ़िया है। अच्छा। हम तो बिना बात ही तुझे गालियां दे रहे थे। पर गुरुजी। पूरणमल। जी। ये तो कोई देवी है। वाह गुरुजी, आ जाओ, इसने पूज ल्यां। ये तो बहुत अच्छी लड़की है, कितनी बढ़िया लड़की को लेके आया, शाबाश। गुरुजी। हाँ। अब मैं आपसे कुछ कहना भी चाहती हूँ। क्या कहना चाहती हो? सतगुरु थारे चरणों में, दूर से, दूर से। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। सतगुरु थारे चरणों में करूँ हाथ जोड़ प्रणाम। थारा लाई, थारा लाई, थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। थारा लाई भंडारा, मेरा करना होगा काम। बड़े लालची लोग हो तुम। क्यों? रोटी खवा के अब काम करवा के गए। गुरुजी, एक छोटा सा काम है, आप तो उसे न्यू ही कर दोगे, न्यू ही चुटकी में। कोई बात नहीं। जी। हम साधु सन्यासी, जी। ना राखे धोरे दाम। अच्छा। हम साधु सन्यासी, जी। ना राखे धोरे दाम। जा वचन। अच्छा, गुरुजी, वचन। ना, ना, ए, ओ गुरुजी, वचन मत दिए। क्यों? ना। बेटा, इसने हमें भोजन कराया है। तो गुरुजी, काम करवाओ, बिना वचन का कर दे, वचन ते क्या करेगा? बिना वचन कर दूंगा। नहीं गुरुजी, वचन दो अब मुझे। मेरा चेला नाटे है। ए चेले, हाँ। तू क्यों नाटे? ना वचन ना, यही करवा ले, तेरे के जोर पड़े सै। ना, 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 मैं तो पहले वचन लूंगी जब करवाऊंगी काम। बेटा, हाँ जी। हम वचन देंगे। वचन लेके काम करवाने में ज्यादा अच्छा लगता है। गुरुजी, इसका कोई भरोसा कोनी बेटा, मैं भिक्षा लेबा गयो ना, हाँ। मेरे पे ना कड़े कड़े हाथ लगाओ दिया। अच्छा। गुरुजी, वचन मत दिए, ली बेला क्या कर देगी आप? कुछ नहीं कर सकते गुरुजी, बेटा। वचन नहीं दे। अपने गुरु पे तुझे भरोसा है? गुरुजी, वचन की टाल बेटा, मैं वचन दूं, कोई बात दीजिए गुरुजी वचन। जाओ वचन, वचन। और जी। एक, दो, तीन। वो काम से तू भी, मैं भी। जा वचन दिया तुझको, हाँ। अब मांग ले कोई इनाम। जा वचन दिया तुझको, अब मांग ले कोई इनाम। तो गुरुजी, सुनिए, मुझे आपसे वचन में क्या चाहिए? फिर अमरीश पुरी क्यों बन रही है? मांग ले जो किमे मांगना है। तो सुनिए गुरुजी। हाँ। बनूं पूरणमल की बहू। ए, क्या? आजा। ए, मेरे, मेरे पूरण। क्या कहा, क्या कहा? गुरुजी, मैं पूरणमल की बहू बनना चाहती हूँ, बहू। भाई। लाठी ला रहे, बाहर निकल। नहीं गुरुजी, आप नू नहीं करते, मेरी नू नहीं कर सकती मेरी तू सोच भी रही है, तू क्या मांग रही है? गुरुजी, मैं पूर्ण को मांग रही हूँ। नहीं। क्यों? हमने इसको, बेटा तू कड़े चला गया? गुरुजी, आने दे दे, मैं ना जाऊं। हमने पूर्णमल को ब्रह्मचारी रहने का वचन दिया है। गुरुजी, आपने वचन दिया होगा, पर मैं अब उस वचन को तोड़ना चाहती हूँ। नहीं टूट सकता मेरा वचन। मैं तोड़ के रहूंगी गुरुजी। मेरा वचन नहीं टूटता, हमने वचन दिया। और जो आपने मुझे वचन दिया है, उसका क्या? हाँ, दिया है, तुझे भी वचन दिया है। पूरा कीजिए, आजा। ओ मेरी छोटी सी मोमबत्ती, ओ मेरी छोटी सी मोमबत्ती। चुप कर दे सासू, गुंडी रांड ने महाराज। राजकुमारी, हमें परेशान मत करो। नहीं गुरुजी, आजा। ए! आजा मेरे। पागल तो नहीं? आजा मेरे काले कलवे, मेरी मोमबत्ती। तू एक और लैंप ले जा, मुझे छोड़ दे। नहीं, नहीं सुन रहा दे। नहीं गुरुजी, मन्ने यो पूर्ण चाहिए, ना तो मर जाऊंगी आज यहीं आपके सामने, भस्म हो जाऊंगी। हो जा, हो जा, हो जा। हम इसके बदले मेरे दो चार ये चेले, इनमें तै छांट ले। नहीं गुरुजी, दिल आया गधी पे तो परी क्या चीज है? यू गधी कोना, गधा है। तो मन्ने यो गधा ही तो प्यारा है गुरुजी। गलत बात, गलत बात। मैं तो कोन्या गधो, तू आगी गधी। महाराज। राजकुमारी, हम निवेदन करते हैं। क्या? हमने गलती से वचन दे दिए। नहीं गुरुजी, अगर गलती से दिया है गुरुजी, गलती नहीं होती। आपने वचन तो वचन होता है, वचनहार हो जाएंगे तो आपका नाम खराब हो जाएगा गुरुजी। अरे कड़े तै ठा के लिया है तू उसने? ना, जब तो नू कहता बैंगन खाऊंगा, खा ले। आजा मेरा पूर्ण। तेरी ऐसी की तैसी। ओ मेरे पूर्ण। ओ मेरी छोटी सी मोमबत्ती। या ना डटरी ना। राजकुमारी, मैं भस्म कर दूंगा, पीछे हट जा। मेरा पूर्ण। अरे पड़ गो। पीछे हट। एक मिनट दे बेटा, इधर आ। गुरुजी। पूर्णमल बेटा, हमने वचन दे दिया। हाँ। और अगर हम वचनहार होंगे, हाँ। तो हमारी बहुत बड़ी बेइज्जती है। बेटा रे, चला जा। गुरुजी, खा के रही, मन्ने मार देगी जान तै। नू बता, हेलो, वचन किन्ने दिया? गुरुजी ने। तो गुरुजी ने ले जा तू। अरे बात सुन, एक मिनट रुक। राजकुमारी, क्या चाहिए? गुरुजी, पूर्ण। एक मिनट, हम पूर्णमल को दे देंगे। आजा, आजा तू, आजा। मैं तो खो जाऊं ना गुरुजी। आजा। एक वचन तू पहले मुझे दे, तब मैं पूर्णमल को दूंगा। गुरुजी, पर पूर्ण को दोगे ना आप? बिल्कुल दूंगा, पर एक वचन पहले तू मेरे को देगी। तो लो गुरुजी, दे दिया वचन। अब गई काम, तेरी घाल के तू गोली। अलग हो बेटा। हाँ जी। भीतर कुटी में आ जा। आ गया। आपको जाना होगा। गुरुजी, देख लो ना, वो मान जा तो। ना माने, या भी पकड़ ली, मानने कोन्या। पूरी है महाराज। एक काम कर, मैंने परसों एक मंत्र सिखाया तुझे। वो आग लगाने वाला? हाँ। इब लगा दूं सासू की? ना, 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 ना। एक काम करिए। हाँ। अगर ये तेरी इज्जत पे हाथ डाले, तो तू उस मंत्र को पढ़ के इसके महल में आग लगा दिए, इसका ध्यान बटेगा। एक मंत्र और सीख ले। हाँ। गायब होने वाला मंत्र। बताओ। आपड़ी ताबड़ी कड़कड़ do. आपड़ी ताबड़ी कड़कड़ do. हाँ। महल में आग लगा के। हाँ। तू गायब होके मेरे कन आ जी। ठीक सै। फिर मैं देख लूंगा। ठीक है। ए राजकुमारी। जी गुरुजी। आपने एक वचन हमें दिया। जी। और हम इस वचन में ये कहते हैं, क्या? केवल एक बार पूर्णमल को दूंगा, एक बार। तेरे में संग हो तो रोक लिए, ये मर गया, गिर गया, भाज गया। अगर तू दोबारा मेरे आगे आगी, बिना तेरे से बात करे मैं तुझे भस्म कर दूंगा। दोबारा शकल मत दिखाना। अरे कोई बात नहीं गुरुजी, एक बार बतेरा है। जाइए पूर्णमल, जाइए। गुरुजी, गुरुजी, एक मिनट, मेरी बात तो सुनो। ओ मेरा पूर्ण। सुनो, इसने नू कह दो, आराम तै लेके जागी गुरुजी। वो या तो एक बार में सूत के रहेगी मन्ने, गुरुजी। बेटा, अब तू जाने, तेरा काम जाने, मन्ने दे दिया। मेरी बात तो सुन। आजा। बीपी हाई क्यों कर रही? मेरी बात तो सुन। आजा पूर्ण। मेरी बात तो छम्मा। नहीं, आइए महल में आइए। हाँ। वस्त्रों में से अजीब तरीके की स्मेल आ रही है। तो तू क्या खातर सूंघा छाड़ने? ना ना, सबसे पहले आपकी ये जो वस्त्र है ना, इनको उतारिए। हेलो, बात चाहे कितनी कर ले, कपड़ा एक नहीं तारूं मैं। क्यों? तेरा क्या भरोसा, मैं नहीं तारता। अजी नहीं, आज आपको अपने सारे वस्त्र उतारने होंगे। क्यों? क्यों? क्योंकि आज मैं आपको अपने हाथों से आपका स्नान करवाऊंगी। मैं कोन तारूं, तेरा कोई भरोसा कोन्या, बिना के पाड़ गेरा तू। ना ना, देखिए, सारे वस्त्र उतारने ही पड़ेंगे और आपको राजा महाराजा वाले वस्त्र पहनने पड़ेंगे। तारने ही पड़ेंगे? जी। तो सुन, लत्ते तार दूंगा, पर कच्छो कोन तारूं। अच्छा? हाँ। तो सुनिए मेरी बात, इधर आइए। चंदन की चौकी पे, चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। चंदन की चौकी पे पिया करो आप स्नान। दूं तेले, दूं तेले, दूं तेल पुलेर मंगा। मंगवा दूं ना दरपा, दूं तेल पुलेर रमा, मंगवा दूं ना दरपा। ओम। चौफेरे आग लगी, चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। चौफेरे आग लगी, तेरे जल रे महल मकान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। पलक झपकते ही हुआ पूरण अंतर ध्यान। कैलाश चंद नादान, कैलाश चंद नादान, नहीं जाने स्वर्ग की मान। उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार, उस अमित चौधरी से बस करता थोड़ा प्यार। लत्ते को ले लिया, शरीर में कोढ़ है। न्यू ना दे, अंधी है जो पूर्णमल की माँ है। राजा सलेबान बाग में गया, दूर ते देख लिया कि बाबा बैठा है। सजनों, पूर्णमल ने तो पिछाण लिया कि यो तेरा बापू आवे है, या तेरी माँ है या मौसी है, लेकिन देखिए, नहीं पहचान पाए वे माँ बाप कि तुम्हारा वो बेटा है। राजा सलेबान धीरे धीरे आगे बढ़ता है और उस बाबा के दर्शन करता है। संत जी, हे बार बार प्रणाम नाथ को, तुम हो सच्चे कोई बैरागी। संत जी, चरण स्पर्श। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मैं आपके चरण छू लूंगा तो आप पाप के भागी? जी। नहीं महाराज, एक बार आपके चरण छू लूं। नहीं राजन, नहीं। बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को। तुम हो सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। क्या मैं इतना अभागा हूं कि आपके चरण नहीं छू सकता? नहीं राजन, वो बात नहीं है। आप मेरे पैर मत छुओ, आपके छूने से मेरे पाप चढ़ेगा। क्यों चढ़ेगा? महाराज, आपकी उम्र बहुत ज्यादा है मुझसे। आहा, मान गया कि मेरी उम्र आपसे तीन गुणा ज्यादा है। जी। लेकिन महाराज, बाबा, उम्र से इंसान बड़ा नहीं होता, इंसान तो कर्मों से बड़ा होता है। और आपका कर्म परमात्मा की भक्ति करना है, उस भक्ति के फल से मेरा सूखा बाग हरा हो गया है, सूखा बाग हरा हो गया। लग्या आपका फेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। मेरी भूखी प्यासी ये प्रजा थी, आज खिला हुआ है चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद फिर आऊंगा। एक बार मेरा एक कष्ट दूर कर दो। जी। निवेदन है। बताओ। मेरी राणी, न्यू ना दे तू आ। ये मेरी पत्नी है छोटी, न्यू ना दे। जी। पता नहीं इसको क्या हो गया, सारे वैद, हकीम, डॉक्टर सब फेल हो गए। आज 24 साल हो गए, ये पूरी रात तड़पती है दर्द के मारे। इसका शरीर देखो बाबा, कोढ़ लिकड़ गया, कोई दवाई काम नहीं कर रही। ओहो महाराज, चिल रही है यो तो सारी। हाँ, चिली पड़ी सै। मेरी राणी का दुख दूर करो, न्यू ना दे का दुख दूर करो, बिना पुत्र रही अभागी। करम रेख, इसकी करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। क्या? करम रेख न्यू कह री सै यो थारे पूत नै खागी। क्या कहा महाराज? महाराज, इसकी कर्म की रेखा ये बता रही, इसने आपके बेटे को मरवा दिया है। बाबा। हाँ। मेरे बेटे ने इसकी इज्जत लूटनी चाहिए थी, मैंने मरवाया है। इस तै पूछ। अरे बाबा, के कहवे तू? महाराज, इस तै पूछो, उस पूरणमल की कोई गलती नहीं थी आपके बेटे की। अरे? महाराज। न्यू ना दे, के कह बाबा? बाबा। हाँ। इसकी करम रेख न्यू कह री के या मेरे पूत नै खागी। न्यू ना दे। जी। क्या बाबा सही कह रहा है? महाराज, ये बाबा सत्य कह रहे हैं। न्यू ना दे। महाराज। मारूंगा। महाराज, डट जा, तू भी जब की जब तैयार है, जा सा। माफी दे दो महाराज, बाबा माफ कर दे। मैं के माफ करूँ, ऐसी मांग माफी बा खड़े हो। माफ कर दो पिया जी। अरे उल्टा मेरी चलती बेल कतर दी, तन्ने तो भगवान भी माफ कोन्या करे। महाराज। बहुत बुरा करा मेरी गैल, बहुत बुरा करा। माफी दे दी संत मन्ने रे, माफी दे दी संत मन्ने यो, सबसे बड़ा कसूर करया। पूरणमल था जेठा बेटा, क्यों अपने दिल से दूर करा? पूरणमल था जेठा बेटा, क्यों अपने दिल से दूर करा? मेरा मन चंचल हो गया उस पे रे, मेरा मन चंचल हो गया उस पे, मेरा सपना उसने चूर करा। तू बेटे पे आशिक होगी नहीं, दिल से दूर गरूर करा। बेटे पे आशिक होगी नहीं, दिल से दूर गरूर करा। मैं नहीं मारती पूरण को रे, नहीं मारती पूरण को। तेरा बेटा होता सागी। पेट की आग बुरी हो सै न्यू तेरे समझ में आगी। पेट की आग बुरी हो सै न्यू तेरे समझ में आगी। संत जी। जी। हे बाबा, इनने तो मेरा नाश करया है, लेकिन मैं मोड़ बांध के लाया हूं, मैं अपने धर्म ते नहीं हटूंगा। जी। मेरी तो चलती बेल कतर दी, इसको तो सजा देने वाला भगवान है, लेकिन फिर भी मेरा धर्म ये बनता है बाबा, या पूरी रात तड़पती है, एक पल भी नहीं सो पाती अपने दर्द और कोढ़ के कारण। बाबा, न्यू कह करे के मारे ते ना मरता माणस, एहसान करे ते मरया करे, जो दूसरे का भला करे उसका ईश्वर करया करे। बाबा, इसका कष्ट दूर कर सकता है तो कर दे। महाराज, जल मंगवाओ। अरे थोड़ा। जल दो, जल। ओम। एक छपके में दूर कर दिया, जोरदार ताली चाहूंगा, बिल्कुल ठीक कर दी। हो। बहुत बहुत धन्यवाद महाराज। महाराज, अब मैं चलता हूँ। रुकिए। मेरे सारे काम पूर्ण हो गए। मैं एक अभागण, एक दुखिया से मिलवाना चाहता हूँ। जी। ये मेरी पत्नी है, जिसका नाम है इंसरा दे। जी। जब मैंने पूर्णमल को मरवाने के लिए हुक्म दिया तो ये रोई आके मेरे कने, न्यू बोली के पूर्णमल के बारे में जवाब करूंगी, तार पहले मेरा सर, पहले मैं मरूंगी। पर मन्ने ध्यान नहीं दिया, मरवा दिया पूर्णमल को। ये बेचारी इंसरा दे, वही इंसरा दे जिन्ने पेट पाड़ के पूर्णमल को जन्म दिया, आज रो रो के आंधी होगी। एक बार इसके भी दुख दूर कर जा। महाराज। हाँ इंसरा दे। मुझे ऐसा लगता है कि शायद मैं तो देख नहीं सकती, आप देख सकते हो। हाँ। जैसे बता रहे हैं ये बाबा, ज्यादा उम्र के नहीं है, इतना बड़ा हमारा पूरण होता आज। मेरे जी की बात कह दी। अरे अगर म्हारा छोरा जिंदा होता तो आज इतना ही होता, अरे इतना ऐसा ही लगता न्यू का न्यू। महाराज। हाँ। मुझे ऐसा लगता है कि हमारा पूरण कहीं आसपास ही है महाराज। अरे, ये तेरी ममता बोल रही है इंसरा दे। पूरणमल तो मर चुका, जल्लादों ने काट पीट के कुएं में गेर दिया। नहीं महाराज, एक माँ की ममता कभी झूठ नहीं बोल सकती माँ। गलत, न मर लिया। तेरी, माँ। हैं? सजनों, रुक्या नहीं गया, माँ की कोली भर ली। हो। अरे पूरणे। ओ। तू जिंदा है? मैंने कहा था ना महाराज, हमारा पूरण यहीं कहीं है। अरे तू पूरणमल है? मेरी मम्मी झूठ ना बोले कदे भी। भाई सुन रे, और बात बाद में करूंगा, तू तो जादूगर बन गया। हाँ। पहले अपनी माँ की, तेरी माँ की आंख ठीक कर। जल मंगवाओ। अरे जल दो। ओम नमः शिवाय। ले मम्मी, तू मौज ले। एक सबके में माँ की आंख भी ठीक कर दी। हाँ। आज जुकर सूखे धान की फसल में पाणी आ गया हो। पूरण, तू जिंदा है? जी। तू क्यूकर जिंदा बचा? तू तो मरवा दिया था। मैं निर्दोष था और मेरे पे परमात्मा की और मेरे गुरु गोरखनाथ की सच्ची नजर थी, मैं बच गया। हे भगवान, मेरी चलती बेल जो कतर गई थी, तन्ने दोबारा ठीक कर दी मेरी बेल। बेटा रे। हाँ जी। तेरा बाप हूँ, तेरे पैर पकड़ के अपनी गलती की माफी मांग रहा हूँ। ना पिताजी ना, आपकी कोई गलती कोन्या, जब तो तू भी रांड के चक्करां में फंस रहो थो। हाँ पिताजी, हाँ फंस रहा था तेरा पिताजी। मन्ने तेरे ते पहला कही थी कि काला नाग कदे ना हपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सके, चाहे सौ बै गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर पिताजी, ये औरत अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। अब एक काम कर, यो के पहर रहा तू, राधे राधे? ना, मैं बाबा जी हूँ। एक काम कर। हाँ। इनको उतार कपड़े। क्यों? सब कोई कपड़ा ही क्यों उतरवाई जी मेरा? तू के चाह सा पापा? राजपाट का भोग ठाट, उतार कपड़े। ना। है राजपाट का भोग ठाट, दे तार फकीरी बाणा। मेरे भाग बैराग लिखा सदा मामा के खाड़ा। मेरे भाग बैराग लिखा सदा मामा के खाड़ा। अगर तेरे सिवा मेरे कोई दूसरा बच्चा होता, दूसरा लड़का होता, तो मैं उसको राजा बना देता। पिताजी, मेहनत करो, आप हो जाएगा। बुढ़ापे में। है बिन संतान दुखी बेटा, हो जीते जी मर जाणा। गुरु बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। बेगराज दे दूं भभूत, थारी पूरी होगी चाहना। न्यू बोला, पिताजी, ये बाणा नहीं उतारूंगा, लेकिन आपका काम कर दूंगा। क्यूकर? ये भभूत लो और इस भभूति को न्यूना दे को खिला दो। सजनों, न्यूना दे को वो भभूति खिलाई गई और 9 महीने के बाद न्यूना दे के गर्भ ते एक पुत्र ने जन्म लिया, जो आगे सियालकोट का राजा बना। उसका नाम था राजा राव रिसालू सिंह। हाँ। कैलाश चंद हो गया राजी, कैलाश चंद हो गया राजी, दिल में आनंदी छागी। अमित चौधरी